નોટબંધી બાદ સરકારના કેશલેસ બાબતે લોકોએ પોતાના મંતવ્યો રજૂ કર્યા હતા સમગ્ર દેશ કેશલેસ બને અને રોકડ વગર જ વ્યવહારની આપ લે થાય તે માટે નોટબંધી બાદ મોદી સરકારે ઘણા પ્રયત્નો હાથ ધર્યા છે ઘણી દુકાનો મોલ શોપ પેટ્રોલ પંપ વગેરે જગ્યાએ પેટીએમનો ઉપયોગ પણ શરૂ થયો પરંતુ હજુ પણ લોકો આના કારણે હાલાકી ભોગવતા હોય તેવું જાણવા મળી રહ્યું છે ભારત પેટ્રોલ પંપના મેનેજર દિલીપભાઈ પાટીલે જણાવ્યું હતું કે પેટીએમના કારણે દરેક લોકોને હાલાકી ભોગવવી પડતી હોવાનું તેમણે કહ્યું હતું ઘણી વખત એવું પણ બને છે કે ગ્રાહકો પેટ્રોલ પુરાવે બાદમાં પેટીએમથી નાણાં ચુકવે પછી તેમના મોબાઈલમાં નાણાં ટ્રાન્સફર થયાનો મેસેજ આવે છે પરંતુ મશીનમાં પૈસા જમા થયા હોવાનું બતાવતા નથી અને દિવસમાં બે થી વધુ લોકો સાથે આવું બનતું હોય છે ભારત પેટ્રોલ પંપે આવ્યો પેટ્રોલ પુરાણે કે લે આપ કેશ કેસે કરતો રોકડ સે કરતો કે આ કાર્ડ સે કરતા હું તો ઇસસે કે ફાયદા મિલતા હૈ યહી મિલતા હૈ જો અપના અપને પાસ કેશ નહીં રહે તો કાર્ડ સે ભી પેમેન્ટ હો જાતી હે ઓર કભી ऐसा होता है जो भाई अपने पास नहीं पेमेंट नहीं रहती है कैश में तो कहीं फंसे हुए तो कार्ड से कर सकते हैं अपना फायदा यही मिलता है तो कार से कितना फ़ायदा मिलता है आपको कहाँ कहाँ पेमेंट कर चुके तो हो कार्ड से कार से पेट्रोल पम्पे करता हूँ फिर अपना कोई सामान खरीदी विक्री, खरीदी करने जाता हूँ मॉल वगैरह में तो उसमें कार से करवा देता हूँ पेमेंट तेजस पेट्रोल पम्पे पर ड्यूटी कर रहा मैं मैनेजर तरीके से बताइए जिस तरह से मोदी साहब ने 8 नवंबर को नोटबंदी का ऐलान किया था उससे पूरा कैशलेस की बात की गई थी अब तक कौन कौन से से व्यक्ति कैश में पेमेंट और कार्ड में पेमेंट किया काफ़ी ग्राहक ने तो कार्ड से पेमेंट दिए है चालीस से पचास परसेंटेज कार्ड से पेमेंट आ रहा और बाकी का कैश से आ रहा 40 चालीस पचास परसेंटेज और आगे जाके और ये क्रेडिट कार्ड का बढ़ ही रहा मतलब ट्रांजेक्शन ज़्यादा ही हो रहा क्या लगता है आगे जाके कितना तक नहीं बढ़ने वाला है क्रेडिट कार्ड सत्तर टक्के तक क्रेडिट कार्ड का पेमेंट आएगा तीस परसेंटेज कैश का पेमेंट आएगा ऐसा लग रहा है हम लोगों को तो क्रेडिट कार्ड से आपको पेमेंट आ रहा है तो आपका कितने, इसमें कितना है? फायदा मिल जाएगा फ़ायदा तो कुछ नहीं सब सरी का ही है लेकिन तकलीफ है काफ़ी है ग्राहक लोगों को भी तकलीफ़ है और हम लोगों को भी तकलीफ है इससे किस इस बाबत में तकलीफ है वो जो ट्रांजैक्शन डिक्लाइन बता देता फिर भी कस्टमर का पैसा कट जाता है अकाउंट में उनके मोबाइल में मैसेज आ जाते और हमारे इधर अकाउंट में पेमेंट नहीं आता उसकी वजह से ग्राहक और हमारे में काफ़ी तकरार हो रही रोज तीन से चार कस्टमर के ये प्रॉब्लम हो रहे हैं उनके पैसे कट हो जाते अकाउंट में से लेकिन ये मशीन में से उसका ट्रांजेक्शन नहीं होता डिक्लाइन बता देता है इसके लिए सब बैंक जिम्मेदार हैं उनका सर्वर डाउन रहे तो ये प्रॉब्लम आ ही रहे दिन ब दिन ये प्रॉब्लम बढ़ रही है लेकिन कम नहीं हो रहे बैंक में प्रॉब्लम है, है? बैंक के जो सर्वर है उसमें ज्यादा ट्रांजेक्शन होने की वजह से प्रॉब्लम ज्यादा आ रहा और... है ये बैंक की जिम्मेदारी है सब चीज़ों में बैंक का जो सिस्टम है वो जितना चाहे उतना फास्ट नहीं है और इसकी वजह से ये सब तकलीफें आ रही है इसमें ग्राहक ज्यादा परेशान हो रहे हैं और पेट्रोल पंप वाले भी परेशान हो रहे हैं इसमें પેટ્રોલ પંપ પર પેટ્રોલ ભરાવા આવેલા ગ્રાહકોને પૂછતા તેઓએ જણાવ્યું હતું કે તેઓ મોટાભાગે કેશલેસ અપનાવી ઘણી ખરી ખરીદી પેટીએમ દ્વારા કરે છે તેઓ રોકડ આપતા હતા કે મશીનથી નાણાં ચૂકવે છે તે બંનેમાં ખાસ તફાવત નથી પૈસા તો એટલા જ જાય છે અને મોદી સરકારનો આ સારો નિર્ણય હોય તેવું તેમણે જણાવ્યું હતું પરંતુ ઘણી ખરી જગ્યાએ આવા મશીનો હજુ સુધી ઉપલબ્ધ થયા નથી અને આના કારણે લોકોને મુશ્કેલીનો સામનો કરવો પડી રહ્યો છે બ્યુરો રિપોર્ટ સુરત